वाह, परदेशी परदेश दिवाना। लेलनी परवाना। लेलनी परवाना। परवाना। वाह। गाडी बस स्टँड उभी छ। उभी। पण वो गाडीम बेसेर अधिकार आपणेन छ। छेनी। छेनी, छेनी। का छेनी? हो। आपणे कन तिकीट? हा, छेनी। छेनी, परवाना? हा। छेनी। वाह। जानी त्याने गुरु भजीजे। हो। महाराज, जानी त्याने, हा, गुरु भजीजे। हो। आंगेर वही काई केर काम छेनी। हा, हा। समझने वाले को इशारा काफी। इशारा काफी। परदेशी परदेश दिवाना। हा, लेलनी परवाना। लेलनी परवाना। वाह। आई ती कुणसी गाडीती? हा। याडी आई ती कुणसी गाडीती? हा। आणि गीच कुणसी गाडीती? हाव दे। परदेशी परदेश दिवाना। हा, परदेशी परदेश दिवाना। लेलनी परवाना। मन फुलवा फुलवा फिरे जगत में, कैसा लेकर नाता रे। हा। भैया कहे भुज हमारा, नारी कहे नेर मेरा रे। शेवटी कुण केरो छ महाराज? हा। हा, संतोष राठोड, मुंबई। दिनकरीना 51 रुपया, लाख मोलेरो मळो र जीवडा, हाई भजन बोलो करन। ठीक छे, ठीक छे, बोलो। अशेच प्रकारे ती विष्णू जाधव खडकी, एंदूर सामती 101 रुपया। आणि वसेच शिवदास जाधव सोनापूर, एंदूर सामती 51 रुपया। भाया तारे राजेम काई काई खाते ते हाई भजन बोलो करन। दर्शक विषय ती। हा, विषय। चालेल तुम्हाला करेल। हा, हा, एक के देतो, के देतो। हा, एक वळी बाई 15-16 बियाणा बेसेनी। हा। बसारते, बसारते, बसारते। सचिन रामेश्वर राठोड, एंदूर सामती याडीर पोतो, एंदूर सामती 21 रुपया। शंकर रामेश्वर राठोड, याडीर पोतो, एंदूर सामती 21 रुपया। उषाबाई रामेश्वर राठोड, बोडी, एंदूर सामती 11 रुपया। ज्ञानेश्वर देऊ राठोड, एंदूर सामती 21 रुपया। राधाबाई गुलाब चव्हाण, एंदूर सामती 21 रुपया। मांगूबाई सीताराम चव्हाण, एंदूर सामती 21 रुपया। समजा, हा? हा, विष्णू जाधव खडकी, एंदूर सामती, हा, याडीर बेटी। विष्णू जाधव खडकी, याडीर जमाई, एंदूर सामती 21 रुपया। गणपत देवीदास राठोड, सावरगाव, एंदूर सामती 21 रुपया। लहू आडे सोनापूर, एंदूर सामती 21 रुपया। विनायक चव्हाण सोनापूर, एंदूर सामती 21 रुपया। विक्रांत दिलीप पवार, एंदूर सामती 11 रुपया। धन्यवाद। गौरव कैलास पवार, रेवाळ घागरा, एंदूर सामती 11 रुपया। कौसाबाई गणेश चव्हाण सोनापूर, एंदूर सामती 11 रुपया। सूरज ओमकार चव्हाण, एंदूर सामती 11 रुपया। गोपाल भास्कर चव्हाण, एंदूर सामती 11 रुपया। ये हमार ओमकार घर कुटुंब महाराज। वा, वा, वा। हा, भागुबाई देवराव चव्हाण, एंदूर सामती 21 रुपया। दिलीप गणपत चव्हाण, हा, दिलीप पवार कारभारी, एंदूर सामती 31 रुपया। संतोष सकाराम चव्हाण, एंदूर सामती 51 रुपया। अंकुश राठोड सोनापूर, एंदूर सामती 51 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद। करन विषय सुरुवात करेल समावली। हा। थोडा सेकंद वेळा भजन करा, आपण काहीतरी भजने माहिती मला जायची आहे। हा। ज्ञानेश्वर महाराज को, मंथोनी नवनीता। हा, तैसे के अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गा। हसाडे सारू लाख वात छ महाराज। हो। पण समजाय सारू कमी छ। छ, छ। बरोबर छ? हो। हिंडेवाळ डॉक्टर भक्कम छ। छ। पण हात लगाय बरोबर बेमारी वळखेवाळ डॉक्टर कमी छ। कमी छ। बरोबर छ। हो। चले गे ती डॉक्टर आपणे माहिती। हा, चले गे। चले गे महाराज, आखीन पाणी आव छ। हा बा। आगे ती युट्यूब छ। हा। ती डॉक्टर चले गे। चले गे। भारत भूमी पर या सेवा भायार सोगनेती कूचू। हो। की वसे डॉक्टर आप हो कोनी। वेनी। डॉक्टर रामराव महाराज। हो। आणि बापू ईश्वर सिंह। हो। काही वाटत नाही। हा। एम तमारो मत काही बोलच। हा। असे ती डॉक्टर गमाय हम। हा। वरकंती हमार बेमारी सदरी कोनी। हा। तो हमार बेमारी आप सदारे वालो छ कोण? हा। इतना पाप हो रहा है जगत में, अंदाज के बाहर चला। हा। हो गई कृपा संतन की तो देश अब तक ना ढला। अब तक ना ढला रे। हो। तमार घर दूध दिनी जको गावडी। हा। तमार खेतेम राबो जको बळद। हा। पुढे वेजायेर बाद तम खटिकेन वेचरे छो। वेचरे। तमार गावडी कसाबेन वेचरे छो। हो। लोईर फूर चालरो छ। हा। येरो आघात कुण जाणिये? हो। आता ती अंग काही बी महाराज। केतु आव कोनी। केतु आव कोनी रे। हा। आंकीम पाणी आवच, आंकीम पाणी। वा। कारण संत के, क्षणोक्षणी हाची करावा विचार। तरावया पार भवसिंधु। अन वो गाडी बी मारी याडी बेसगी। बेसगी। आज 13 दन वेगे। वेगे। चली गी। हा। अब गी छ कत? हा। महाराज। हो। मोबाईल छ पण टावर छेनी। छेनी। मोबाईल छ पण रेंज छेनी। छेनी, रेंज छ पण ओम बॅलन्स छेनी। आपणो फोन ओन लागेवाळो छेनी। छेनी। हा। आम्ही जातो आमच्या गावा। आमचा राम राम घ्यावा। कधीतरी याडीरो पुण्य शिल्लक विये। हा। पण असे कवी आज आता आये। आये। असे भाग्यवान लोक आता आयच। आयच। हा। सेर मुंडे माईती याडी सारू आवडा भलो वर्णन हुयो। हुयो, हुयो। स्वामी तिन्ही जगाचा। आई विना भिकारी. आई बाप्पा विना भिकारी. भिकारी। काही मोठपण करेवाळो सांगेती युट्यूब चालूच। हा। म आत वचकल वचकल केरो छू, हनवानू करो कर। हाव। पण मार बाप आपो मन आतेती कळरोच की खेतेम शीप बदलारोच। हा। मार बापेर खांदे पाईप बी आव। हाव। हातेम बॅटरी बी आहे। हा। आणि वो छोरा समाजेन हनवानू करो करन केरोच। हाव। कहूं तो मा मरी जा। न कहूं तो बाप कुत्ता खाई जा। सेरा उपकार फिटिये। हा। पण याडी बापेरो ऋण फिटेनी। फिटेनी। हा। ई बात मन कना कळी? कना? ई बात मना कना कळी तोना? वदन 15 दन वेगेनी। हा। कोण कोणी तार भेनेर वात मा। हा वा। वदन कळी मना। हा। महाराज। हो। रातेर 12 वाजता आयो। आयो। इंडिका छोड दिनो। हा। आवाज दिनो। हा। खुला। हो। कवाड काढ। काढ ना। कूलर फॅन लगा, लट पडी गेली। हा। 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 असं काय जर्सी गावडी सुती गेली। हा। हा रे। देवला आवाज दिनो महाराज। हा। बोला। हो। कवाड काढली। हा। हुई छेनी न चुई छेनी, पूरो कूलर वर सामू। हा। सारी खजरी वचकळ वचकळ मरगी, हम तरी आवाज जायनी वर। हा, हा। हावनी माशी, पूरो कूलर वर सामू। हा। पॅक रूम। हा। बरोबर मारे, कवाड काढ नाकी। काढ नाकी। बेटा अनिल। अनिल। ये टाइम है ना? हा। कनाशी आहे? हा। उद्यापर्यंत हात फेरी। फेरी। बाटी खायची। हा। आराम करीची। हा। बरोबर छे। हा। आणि मग वोन आवाज दिनो। दिनो। बोला। हो। आई जेवणे गिवणे लानी। ला। ऊ छोरीन केरी। हा। ए छोरी, वोन का लागवत, बाटी वलडी पडीच। हा। भर निंदेम छू, कुर्सी निंदेम आवच के लागू। हा। काही बोललं काही म्हणजे काही कर महाराज। हा। करण केरो छू मा। हो। केरो कोण छ? कोई छेनी। कोई केरी छेनी। हा। हा, हा, कारण एकलेन आऊ लागेच। एकलेन जाणोच। तीन तिकीट लागलेच महाराज। अब याडी कन जायना आपणे ना। थोडसे विषय पर बसेल लगा, आंग कार्यक्रम ले जावा। हा। तीन तिकीट। हा। गुरु परिस्थिती, हा। आत्म परिस्थिती आणि शास्त्र परिस्थिती। तीन तिकीट मळ गए। हा। की अमरपुरेन जायन गाडी हुबीच। हा। आणि याडी वो अमरपुरेर गाडीम बेसन जारीच। चलीच। जन मारो जुनो भजन र, चालो जावा गाडीम बेसन रे। हा। देव देखे ना कंगन मंडरेन। वा। ओच कालेम बोल नाको। हा। खूप दन वेगे बोल नाको छे ना। हा। काही काही बोल नाको छू, आप मन ध्यान छेनी बापू। छेनी। कोनी का? हा। बुडो कोणती व्यो रे? एक केर वात छू। हा। करण केरो छू मा। हो। आपुले आपण हा। करावे सोडवण। शाबास। करण भजन छ। हा। परदेसी परदेसी वा, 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 वा। जेव्हा तुटे बॉम्बीचा देठ, हा। तेव्हा होय सखा विठ्ठलाची भेट। भेट। भजन अतरा सोपा रेनी। हा, हा। बरका, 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 बरका महाराज धाकेरी बाटी कोनी खालो। हा वा। अतरा दूरती आ। हा। तरी मासी केरी, बेटा, अतरीकच बाटी का खालो? का खालो? मको म सासरेम छू। छू। बरबाती मार मायरेम जाई छून धापन खान जाई मो। खान जाई। बरोबर छे? हा। 12-1 वाजे तम सासरो छेनी मारला। हा वा। तम से ससर छो, बेटी छो, मारी सासू छो। हा वा। काही काम करू लागत म्हणे 1 वाजे तोणी तमा। हा। बरोबर छे। हा वा। पण आतेर लोक खूप आछे छे। आछे छे। आतेरी मारी याडी खूप आछी छे। हा वा। सासू बोडी तो खूपच आछी छे कच आतेरी। हा वा। हा, सासू आई शिवाय बोडी बाटीर कोल वटाई नी कच आत। हा वा। एक डोकरी केरी ती बापू मन। जना। हा, सालुणा बेटा कला थाळी, थाळी लगान बाटी खाऊचा कला। हा वा। हा, पण एक एक अशीच के लागो, थाळी, हा, लात घालेन जोर करच कला। हा वा। पण एवढी हिसाब आशीर्वाद तुमच्या। आतेर सासू बोडी खूप आछी छे। हो। ओसो हिशोब छेनी। हा। कार्यक्रम सडाते सडाते ले जाऊ लागेच ओंकार। हा वा। कार्यक्रम रूट रच रे। हो। कारण का केरो छू मा? अशीच रेती जाव। हा। आणि महिला मंडळीन विनंती याडी मारो। हावा। तमेन विनंती, तमार हुडियान भगवान हरगो। हरगो। से महाराज जरी मरगे तो तम झोके पावनी काई। हा, हा। हा, से देवई तमार धाकेती धासगे। धासगे। हावा। हाव। आप तो एकच धंदो वेगोच महाराज। हाव। छोरी नांदच।